कि अरे गरीब के मसीहा रहले उ तो यूपी बिहार के, अरे यूपी बिहार के, कि अरे तो अब काहे जेल भइल बा मनीष पत्रकार के। कि कैसन न्याय बाटे भैया बिहार सरकार के, कि अरे बिहार सरकार के, कि अरे तब काहे जेल भइल बा मनीष पत्रकार के। हाँ तो भैया लोग इ तो देखते बानी कि गुंडा बदमाश लोग के गिरफ्तारी नइखे होत, बाकी मनीष भैया के जेल हो गइल बा। मने ससुरा गुंडा बदमाश सीना तान के घूमता रहे, ऐसे लागता नु कि जैसे अपना बाबूजी के बियाह में आइल बाड़े। हमार मनीष भैया जे सच्चाई देखावेला उनकरा के देखतानी कि जेल हो गइल बा। बताइए भैया लोग ये सब अपना देश में का होता। अरे जे गरीब खातिर लड़ेला, गरीब के बात सुनेला आ गरीब को हमेशा मदद करेला, उन्हीं के ऐसन कुल सजा मिलता। सच कही तो ये भैया लोग ये बिहार का ऐसा फैसला देख के हमारा आँख में से आंसू आ गइल बा। ये भैया लोग मनीष भैया के साथे ऐसा ना होके के चाहिए। का बताएं ये भैया, आज ले हम फिल्म में ये सब देखले रहनी हो कि जे गरीब लोग के साथे रहेला नु उनकरा के दबा देहल जाला। बाकी धन्य है बिहार सरकार, ये तो साफ कलयुग में हमारा दोनों अखिया के समानवा दिखा देहलस। आज हम ये देख लेहनी आ हमारा एकदम विश्वास हो गइल बा कि जे गरीब लोग के मदद करला, उनकर आवाज उठावेला, उनकर साथे बुरे होला। और सारा देश में से भ्रष्टाचारी खत्मे नहीं के होत, आ जेकरा के मिटावे पर लागल बा उन्हीं पर आजकल केसो होता। मनीष भैया कौन ना जाने गलती काम कर दिले बनी कि वहाँ के इतना बड़हन सजा मिलता। और हमारा बात से केहू के बुरा लागल होई तो ओकरा खातिर हम क्षमा मांगत तानी। हमारा केहू के ठेस पहुँचाला के काम नइखे, बस ही तो एगो मनोरंजन खातिर वीडियो बनैले बानी।